बाबा, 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 बाबा। प्रणाम बाबा जी, प्रणाम। खुश रहो बेटा, सदा चिरंजीवी रहो। बाबा जी, आप मन के इंटरव्यू ले बर आए हंव। पूछो बेटा, काय पूछना चाहत हव? बाबा जी, दुनिया में बहुत सारे बाबा आए, जैसे निर्मल बाबा, रामदेव बाबा, आसाराम बाबा, तो आप मन कौन सा बाबा हव? बेटा, मैं 6 नंबर बाबा हंव। बाबा जी, नीलानंद बाबा आप मन के संगवारी हरे, ऐसे सुने रहेंव। हाँ बेटा, वो मोर गुरु भी हे और संगवारी भी। तो बाबा जी, आप मन हर समस्या के निवारण करथव? हाँ बेटा, मोर करा हर समस्या के निवारण हे। तो बाबा जी, हमर मन के एक अभियान चलत हे, जनसंख्या कम करो। तो बाबा जी, आप मन बताओ कि जनसंख्या कैसे कम करना हे? बेटा, सबले पहले तो नवयुवक मन ला बिहाव करे से रोकना हे, तब जनसंख्या कम हो सकथे। बाबा जी, नवयुवक मन ला हमन कैसे समझावन? ओमन तो मानत नइ हे। अगर हमन नवयुवक मन ला बिहाव करे से रोकबो, त हमर देश म बलात्कारी ज्यादा बढ़ जाही। तो बाबा जी, एकर कोई तो उपाय या मंत्र होही? बेटा, इसका एक ही मंत्र है, अपना हाथ जगन्नाथ। सब नवयुवक मन ला बोलो, यह मंत्र समय समय पर करत रहें, तो देखते देखते जनसंख्या कम हो जाही। तो धन्यवाद बाबा जी, ये मंत्र बताए बर। मोला आशीर्वाद दो बाबा जी। जा बेटा, तोर काम सफल हो जाही। प्रणाम बाबा जी, प्रणाम। खुश रहो बेटा, सदा खुश रहो। बाबा जी, मैं एक समस्या लेके आए हंव, वो समस्या ला दूर कर दे बाबा जी। बोलो बेटा, तोर काय समस्या हे? बाबा जी, मैं पूरा सावधानी अपनाथंव, तब ले मोर घरवाली ह गर्भवती हो जाथे। एकर कोई उपाय बता दे बाबा जी। बेटा, तुंहर मोहल्ला में पूरा कंडोम बंटवा दे, किरपा वहीं से आवत हे, तोर समस्या के निवारण हो जाही। जा। हव बाबा जी। प्रणाम बाबा जी, प्रणाम। खुश रहो बेटी, खुश रहो। बाबा, मैं एक समस्या लेके आए हंव, वो समस्या ला दूर कर दे बाबा जी। बोलो बेटी, तोर काय समस्या हे? बाबा जी, मोर बिहाव ला 5 साल हो गे, अभी तक मोर कोई संतान नहीं हे। एकर कोई उपाय बता दे बाबा जी। ता तुमन मैच वैच खेलथव कि नहीं? कौन सा मैच बाबा जी? टेस्ट मैच, वनडे मैच और 20-20 मैच। तो ये मैच खेल के देखो, तोर कृपा वहीं से होही, ये मोर आशीर्वाद हे। हव बाबा जी, आज से ही मैच खेलना चालू कर दूं। प्रणाम बाबा जी, प्रणाम। खुश रहो बेटा, सदा खुश रहो। बाबा जी, मोला एक बात आप मन ला पूछना रहिस। बोलो बेटा, बिंदास बोलो। बाबा जी, महूँ ह आप मन जैसे बाबा बनना चाहत हंव। तहूँ ह बाबा बनना चाहत हस? बाबा जी, आप मन हाँसत हव, हाँ? बेटा, एकर बर हाँसत हंव, अगर तोर जैसे नवयुवक मन सब झन बाबा बनही, त इहाँ के टूरी मन सब कुंवारी बुढ़ा जहीं। बाबा जी, आप मन घलो अच्छा मजाक कर लेथव। बेटा, अभी तो मैं तीर्थ यात्रा में जावत हंव, जब वापस आहूं तब तोला मैं अपन चेला बनाहूं। हव बाबा जी, मैं इंतजार करहूं। आप मन के पास भी कोई समस्या होही तो मोर पास जरूर आहो। बाबा जी, हमन सब और समस्या लेके आए हन बाबा जी। तुहर मन के दूसरा समस्या तीर्थ यात्रा के बाद। जब तक के लिए मोला दो विदा। धन्यवाद।